जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, अभी हमन आहन श्री दिलीप सिंह कुर्रे के घर। अउ पहली भैया ह जोक्कड़ के काम करत रहिस, त अभी हमन ला वो समय के याद में कुछु कुछु बताही। त आवव, हम ह अभी चलथन, ओकर बात ला सुनथन श्री दिलीप कुर्रे भैया के। त आइए, बातचीत करथन ओकर संग। ये भैया बैठे हे। जय जोहार भैया। जय जोहार भाई, जय जोहार। हाँ, त मैं हा नाच में तो बड़े पार्टी में जात रहे हूँ। जो थूहा बंजारी हो रहिस हे, पहली थूहा बंगोली हो रहिस हे, ओकर बाद बंजारी हो गए। बंजारी में थूहा बंजारी होइस ना, तो कुछ दिन जब वही 5-7 साल नाचे हूँ मैं। हाँ, हाँ। ओकर बाद हमर पार्टी ओ समय नाचे तो मैं डांसर काम करत रहे हूँ। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। तो डांसर काम करत रहे हूँ, जनाना काम भी करत रहे हूँ। हाँ, हाँ। अब वो मन हा कहीं अब पार्टी में विवाद होथे, हाँ, हाँ। तो ओकर कारण मोला छोड़ दिस। हाँ, हाँ। तो मोला छोड़िस ना, तो मैं हा पार्टी बनाया, नवकली छत्तीसगढ़ी नाच पार्टी, थूहाच भर रहिस मात्र। हाँ, हाँ, हाँ। तो वो पार्टी ल बनाए हूँ, तो 20-25 साल ला वो नाच पार्टी ला चलाए रहे हूँ। और आइट साइड के और यानी कि जैसे कमी पड़ जाए जोकड़ के, तो जोकड़ भी लात रहे हूँ। और डांसर तो एक नंबर लात रहे हूँ, डांसर मन ला। तो मैं सब चीज आथे, डांसर भी काम करता हूँ, जनाना भी काम करता हूँ और जोकड़ी काम करता हूँ। यानी कोई भी चीज, यानी कि संगीत के माध्यम में कमी नहीं आवे। यानी मैं सब चीज करे हुए हूँ। अब अभी घर में बैठे हैं भाई। ले ते काठक राग धर। राग धरे लगही त ऐसे राग धरथे का? वाह। अब एकर बाद शायरी मारे लगथे का? हाँ, तब मारना अब शायरी। राग तो यानी कि तोर सत्तम में भग गए। हाँ। स्वर संधि सत्तम के है। हाँ, हाँ। अब सत्तम के बाद ना ये राग हो गए ना, ओकर बाद ये है। जैसे कि कोई यानी कि ये करे लगथे। हाँ। दोहा नहीं कहे ओला, ये आलाप कथे, आलाप। हाँ। तो ओला आलाप ह ऐसे होथे, जैसे कि जय जलनी ज्वालामुखी सकल हरनी भुइ भाए। जय जलनी ज्वालामुखी सकल हरन भुइ भाए। लज्जा मेरी राखियो माता भरे सभा दरबारे। आ, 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 वाह, ये बहुत सुंदर। हाँ। स्वर संधि का। हाँ। अब वो गाना, जैसे भी गाना भी, ओकर बाद गाना चालू होथे। तो एक ठो गाना सुना ना भाई। तो गाना भी सुनाने लगे जी। हाँ। तो कौन सा गाना सुनाओ? अब जोक्कड़ पार में निकले हे तो जोक्कड़ वाला गाना ऐसे सुना। हाँ। जोक्कड़ पार। तब जैसे कि शरीर के बारे में बताओ। हाँ, कहीं के बारे में हो। तो बतात हों, फिर एक ठो दोहा मारे लगे जी। हाँ। वाह रे माया तोर लपेटा लपेटे हच बड़ा चूम चूम ले। वाह रे माया तोर लपेटा लपेटे हच बड़ा चूम चूम ले। पुत्र परिवार कुटुम कबीला, अरे देखत में बड़े रूम झूम रे। तो कौड़ी कौड़ी ल जोड़ के मोर भाई, तो कौड़ी कौड़ी ल जोड़ के मोर भाई, महल अटारी बनाए हच गा। बेटा बहू के स्वारथ खातिर, अरे कतको धन ला कमाए हच गा। तो कल परन दिन तोर बहू आही, अरे बेटा हा इतराही गा। तो कल परन दिन तोर बहू आही, बेटा हा इतराही जी। काहीं कछु ते थोड़के कहबे मोर भैया, तो लात मार के भगाही जी। तो वाह रे माया तोर लपेटा, ये माया के जाल हे गा, पूरा लपेट के रखे हे। त एकर में एला समझाए लगथे कट कट के, यानी कि दुनों जोकड़ के काट हे एमे। तो काट के एला समझाए जाथे। तो एकर बाद गाना होथे, एकर गाना हा। गाना हा तो महूँ भुलाए धरथे, बड़ दिन हो गे। दूसरा गाना गा देथंव गा, लेकिन ये गाना शरीर के बारे हरे, ये है। हाँ, वो ठीक है। भूल गे हे गाना वाना। जे गाना याद हे तेला गोठियाने का। बल बांधे के दिन नइ रे घमंड तोर कतेक दिन आही काम। बल बांधे के दिन नइ रे घमंड तोर कतेक दिन आही काम। घमंड तोर कतेक दिन आही काम, घमंड तोर कतेक दिन आही काम। कैसे भैया? बल बांधे के दिन नइ रे घमंड तोर कतेक दिन आही काम। सही बात, सही बात। एक घमंड कर लंका के रावण, 20 भुजा हा कट गे जी, 20 भुजा हा कट गे। सोने के लंका जल के पीतल होके, राखे में राखे मिल गे गा, राखे में राखे मिल गे। कैसे भैया, ऐसे रागी चुट, हाँ, हाँ, हाँ। बल बांधे के दिन नइ रे घमंड तोर कतेक दिन आही काम। बल बांधे के दिन नइ रे घमंड तोर कतेक दिन आही काम। एक घमंड कर दुर्योधन हा महाभारत ल रचाए गा, महाभारत ल रचाए। एक घमंड कर लंका के रावण महाभारत ल रचावे गा, महाभारत ल रचावे। मामा शकुनी करे सियानी, मामा शकुनी करे सियानी, बड़े बड़े बलवान, बड़े बड़े बलवान। सुनत हस भाई? हव। बल बांधे के दिन नइ रे घमंड तोर कतेक दिन आही काम। बल बांधे के दिन नइ गा घमंड तोर कतेक दिन आही काम। जय छत्तीसगढ़। हाँ। ये दो तो भैया हा बहुत सुंदर ढंग से अभी बताइस अपन नाच पार्टी कैसे बनाइस, ओकर बाद वो लोग कैसे आगे बढ़ाइस। त बहुत सुंदर ढंग से अभी हमर से गोठियाइस हवे। त भैया, एक बात अउ हे। हाँ। ये बात हे गा, मोर पार्टी अभी भी नहीं टूटतिस। मोर संगवारी मन हा दू तीन झन हा लुढ़क गे। अच्छा। अब लुढ़क गे तब साथी खोजना ने बड़ा तकलीफ के बात होथे। हाँ, हाँ, हाँ। चल, ठीक है। हमर मन सन गोठाए तेकर सेती आप ला बहुत बहुत धन्यवाद। हाँ, बहुत बहुत धन्यवाद भाई। अउ हमर दया मया रखे रहिबे। हाँ, अउ हमर दर्शक मन ला कहि दे चैनल ला सब्सक्राइब कर दे। हाँ, यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करत जाओ भाई सब कोई। हाँ, अउ लाइक घलो कर दे। और लाइक भी करहू, आप मन से निवेदन है। ऐसे अंगूठा दिखाना। चल, ठीक है। हाँ।